केपी शर्मा ओलीजुयात झीसं ब्वना तयागु खः। तर वय्कःया कुसाय् जू भचा स्यंगुलिं नेपाल सरकारया प्रतिनिधि कथं अतिकं हनेबहःम्ह उपप्रधानमन्त्री लिसें रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलजी झायादी त्यंगु दु। वय्कःयात झीसं लसकुस याये। वय्कः मुदँया लसताय् यलय् थिमिया ज्याझ्वः क्वचाय्काः थन पूपाः कथं झायादीगु खः। अय्जूगुलिं दकलय् न्हापां हनेबहःम्ह सम्माननीय प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया भिं उसाँय्या झीसं कामना याये, झी सकसिनं कामना याये, वय्कःया उत्तरोत्तर प्रगति नं झीसं कामना याये। सांस्कृतिक बाजं र्‍याली न्ह्यानाच्वंगु दु। न्हूदँया लसताय् तःजिक उत्सव जुयाच्वंगु दु। हनेबहःपिं थ्व मञ्चया न्ह्यःने, मञ्चया ल्यूने च्वनाच्वनादीगु दु। छिकपिन्सं स्यू, नेपाल संवत् राष्ट्रिय संवत्। थ्व संवत्‌यात राष्ट्रिय संवत् थ्यंकेगु निंतिं निरन्तर मदिक्क आन्दोलन यानाच्वंम्ह व्यक्तित्व झीगु न्ह्यःने मदु। वय्कःया विचार, वय्कःया भावना ज्वनाः पद्मरत्न तुलाधरजुयात झीसं लुमंकाच्वना। थौं पद्मरत्न तुलाधरजी भौतिक रूपं मदु, तर न्हूदँ न्यायेकाच्वनाबलय् झीगु नुगलय् नुगलय् वय्कः झी नाप दु, सदां दइच्वनी। जिं थौंया थ्व औपचारिक ज्याझ्वः वय्कःयात सकसियां लसकुस याये, ताली थानाः लसकुस याये। हनेबहःम्ह उपप्रधानमन्त्री, रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलजी थन मञ्चया न्ह्यःने दयादी धुंकूगु दु। जिं इनाप याये, वय्कःयात स्वां बियाः वय्कःयात लसकुस यायेत जिं न्हूदँ समारोह समितिया नायः रमेश महर्जनजुयात जिं इनाप याये। झी सकसियां हनेबहःम्ह उपप्रधानमन्त्री, रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलजुयात ताली थानाः लसकुस याये, न्हूगु दँया भिन्तुना, भिन्तुना। झी सकसियापाखें उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेल लसकुस यानाच्वना, न्हूगु दँया भिन्तुना। जिं थ्व ज्याझ्वलय्‌या सभापति यानादीम्ह दकलय् न्हापां न्हूदँ समारोह समितिया नायः रमेश महर्जनजुयात जिं मञ्चय् ब्वनाच्वना। अथे हे मू पाः कथं उपप्रधानमन्त्री लिसें रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलजुयात जिं ब्वनाच्वना। ईश्वर पोखरेलजु, वय्कः नेपाल सरकारयापाखें प्रतिनिधि कथं थौं आकाझाकां वय्कः स्वंगू स्वंगू कार्यक्रमय् यानाः झायादीगु दु। वय्कःयात झी सकसियां ताली थाये, न्हूगु दँया भिन्तुना, न्हूगु दँया भिन्तुना। सुभाय्। जिं हनेबहःम्ह नेपाल संवत् राष्ट्रिय न्हूदँ समारोह समितिया नायः रमेश महर्जनजुयात जिं थौंया ज्याझ्वः न्ह्याकेत जिं उजं कयाच्वना। थौंया ज्याझ्वः न्ह्याकेत उजं कयाच्वना। दकलय् न्हापां ज्ञानशोभा महर्जन व हेराशोभायात नं तयारी स्थितिइ च्वनेत जिं इनाप याना। न्हूगु दँया भिन्तुना, न्हूगु दँया भिन्तुना। नेपाल संवत् राष्ट्रिय संवत्, सरकारं सम्मान यायेमाः। सुभाय् भोलन्टियर पासापिन्त, वय्कःपिन्त झायादीत इनाप याना। जिं आः छसिकं ब्वने, भोलन्टियर पासापिन्सं थन स्वाने झीसं हनेबहःपिन्त ब्वनीबलय् स्वानेपाखे तक्क चाहिँ सुनासिनं चाहिँ लसकुस चाहिँ इनाप याना। अले ब्याज तर वय्कः यलय् कार्यव्यस्तता, थौं न्हूदँया कार्यक्रमय् वय्कः झायामदी। वयां लिपा छिकपिन्सं स्यू, झीगु मंकाः आस्था, झीत म्वाकातःगु संस्था, नेपाल भाषा मंकाः खलः, गु हानं पुनर्गठन यानाः न्हूकथं हानं जीवित यानाः न्ह्यानाच्वंगु दु। थथे झीगु पुलांगु संस्था नेपाल भाषा मंकाः खलःया नायः झी सकसियां अतिकं हनेबहःम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजुयात नं जिं थन ब्वनाच्वना। जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ। जिं रमेश दाइयात जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजु। अथे न्हूदँया आन्दोलन नेपाल भाषा मंकाः खलः, उकिया संस्थापक नायः पद्मरत्नजुया प्रणेता आन्दोलनया चाहिँ न्ह्यलुवा कथं न्ह्याकेगु खः। तर वया लिपा 1132 संनिसें चनिष्करं नेपाल संवत् न्हूदँ राष्ट्रिय समारोह समिति स्वयेधुंकाः थ्व संस्थायात बल्लाक तिबः बियाः ज्या यानाच्वंम्ह सल्लाहकार समितिया नायः अतिकं हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धर चाहिँ वनाच्वना। वयात पुलांपिं नायःपिं सल्लाहकार कथं चाहिँ झीसं सम्मान यासें उकिया वयात संयोजक खः। अथे थौंया मुँज्याय् झीसं ब्वना नेपाल सरकारया प्रवक्ता निसें झीगु भावना व झीगु नुगःया भावना दुम्ह नेता झी धाइच्वनेम्वाः नारायणकाजी श्रेष्ठजी। वय्कःयात ब्वनाच्वना। वय्कः नेपाल कम्युनिस्ट पार्टीया प्रवक्ता खः। जिं क्षमा फ्वना। झीसं वय्कःयात ब्वना कि नेपाल संवत् सरकारं राष्ट्रिय संवत् धाये धुंकाः सम्मान यायेगु ज्या यानाबीमाल धकाः वय्कःयात झीसं थौं सम्मानित सभाय् ब्वनाच्वना नारायणकाजी श्रेष्ठजी। अथे जिं आः ब्वने न्हूदँ समारोह समितिया पुलांपिं नायः सल्लाहकारपिं, दकलय् न्हापां ब्वने भाजु सुवर्ण शाक्य, सुवर्ण शाक्य, लक्ष्मण राजवंशी, प्रयागराज सिंह सिवाल, उत्तमराज श्रेष्ठ, रत्नकमल वैद्य, सर्वज्ञरत्न तुलाधर, सुरेन्द्रवीर मालाकार, सुरेन्द्रवीर मालाकार, आरके मानन्धर, प्रेम शान्ति तुलाधर, प्रेम शान्ति तुलाधर, डाक्टर सुमित्रा मानन्धर, माणिकलाल श्रेष्ठजी, वय्कलं म्हमफयाः उछाय् वरया छेँय् च्वंगु दु। वय्कःया सुस्वास्थ्य कामना याये। माणिकलाल श्रेष्ठजी, वय्कः झायादीगु मदु। तीर्थराम डंगोलजी, तीर्थराम डंगोलजी, तीर्थराम डंगोलजी, डाक्टर प्राज्ञ चुण्डा बज्राचार्य, चुण्डा बज्राचार्य, त्रिरत्न मानन्धर, डाक्टर त्रिरत्न मानन्धर, डाक्टर महिषमान श्रेष्ठ, सांसद भीमसेन दास प्रधानज्यू, चित्तरञ्जन नेपालीज्यू, सत्य बाबा माथेमाज्यू। 1139 या नायः सत्य बाबा माथेमाज्यू खः, वय्कःयात थन ब्वनाच्वना। जिं आसंकन याये झ्वलय् जिं थन ब्वने नेपाल भाषा मंकाः खलःया न्वकू नेवाः न्ह्यलुवा, झी सकसियां म्हस्यूम्ह अतिकं हनेबहःम्ह व्यक्तित्व मल्ल के सुन्दरज्यू। वय्कः नेपाल भाषा मंकाः खलःया न्वकू जुयादी। अथे जिं थन ब्वने अतिकं हनेबहःम्ह येँ महानगरपालिकाया मेयर, थ्व समारोह समितिया नं छम्ह हनेबहःम्ह व्यक्तित्व विद्यासुन्दर शाक्यजी, विद्यासुन्दर शाक्यजी। अथे झीसं थन थ्व ज्याझ्वलय् फुक्क येँ सांसदतय्त ब्वनाच्वनागु खः। अथे जुयाः नं झीसं थन वय्कःपिनि नां कायेमाः। थ्व हे दथुइ थौं लसताया खँ खः। 3 नम्बर प्रदेशया सभामुख सानु कुमार श्रेष्ठजी, वय्कःयात नं थन पाः कथं ब्वना। सानु कुमार श्रेष्ठजी, वय्कः गनं दीसा थन झायादीत इनाप याना। न्हाचः वय्कः झीसं थन खंगु खः। वय्कः 3 नम्बर प्रदेशया सभामुख खः। सुनानं वय्कः थन खनेदुसा सुचं बियादीत इनाप याना। सानु कुमार श्रेष्ठ। जिं आः थ्व निर्वाचन क्षेत्र कथं जिं थन ब्वनाच्वना। 1 नम्बर निर्वाचन क्षेत्र सांसद भाजु प्रकाशमान सिंह, वय्कः थौं हे अमेरिकाया भ्रमणय् झायादीगुलिं वय्कः झायादी फइमखु धकाः सुचं ब्यूगु दु। 2 नम्बर प्रदेशया झी सांसद माधव नेपाल, 3 नम्बर प्रदेशया भाजु कृष्ण राई, 4 नम्बर प्रदेशया सांसद गगन थापा, 5 नम्बर सांसद झी थौं अतिकं हनेबहःम्ह उपप्रधानमन्त्री थन झायादीगु ईश्वर पोखरेलजी, 6 नम्बर प्रदेशया झीसं भीमसेन दास प्रधान, 7 नम्बर प्रदेशया रामवीर मानन्धर, क्षेत्र, क्षमा फ्वना, क्षेत्र, अथे 8 नम्बर क्षेत्रया सांसद जीवनराम श्रेष्ठजी, वय्कः थन दी। अथे 9 नम्बर क्षेत्रया सांसद भाजु कृष्ण गोपाल श्रेष्ठ, भाजु कृष्ण गोपाल श्रेष्ठ, 10 नम्बर क्षेत्रया भाजु राजन केसी, अथे येँया सांसद समाजवादी पार्टीया नेता भाजु राजेन्द्र श्रेष्ठ, वय्कलं न्हूदँया लसताय् अमेरिकाय् वनाच्वनादीगु दु। अथे हे प्रदेश सांसदपिनि आश्रयया झ्वलय् येँ क्षेत्र नम्बर 6 क या भाजु केशव स्थापित, वय्कः झी पुलांम्ह येँ महानगरपालिका मेयर खः, केशव स्थापितजी। अथे हे क्षेत्र नम्बर 7 क या भाजु बसन्त मानन्धरजी, बसन्त मानन्धरजी। अथे हे क्षेत्र नम्बर 7 ख भाजु प्रकाश श्रेष्ठजी, अथे हे क्षेत्र नम्बर 8 क या भाजु राजेश शाक्यजी, अथे हे क्षेत्र नम्बर 8 ख या मय्जु अष्टलक्ष्मी शाक्यजी, क्षेत्र नम्बर 9 या भाजु अजय कान्ति शाक्यजी। थथे झीसं ब्वनागु जुल, तर छिकपिन्सं स्यू, न्हूदँया लसताय् थःथःगु लागा, थःथःगु निर्वाचन क्षेत्रय् वय्कःपिं थुकथं हे न्हूदँ व्यस्त जुयादी जनप्रतिनिधि ल्याखं। अय्नं झीसं ससम्मान सदां झीसं छु धाःसा चाहिँ जनप्रतिनिधि ब्वने यानागु खः। जिं आः येँ महानगरपालिकाया अतिकं हनेबहःम्ह उपमेयर मय्जु हरिप्रभा खड्गी श्रेष्ठजुयात जिं ब्वनाच्वना, हरिप्रभा श्रेष्ठ खड्गी। अथे प्रदेश सभाया समानुपातिक सांसद विराजभक्त श्रेष्ठजुयात जिं ब्वनाच्वना, प्रदेश सभाया समानुपातिक सांसद विराजभक्त श्रेष्ठ। जिं ज्याझ्वःयात ताःहाकः मयाये, जिं हनेबहःम्ह थ्व ज्याझ्वःया सभापति, समारोह समितिया नायः रमेश महर्जनयात जिं आः थःगु थासय् आसन ग्रहण यायेगु इनाप याना। हस्, सुभाय्। बाजं थानाच्वंगु दु। जिं इनाप याये, थथे माइकं ताःसा बाजं छकः दिकादिसँ। पद्मरत्न तुलाधरया लिसें गणतन्त्र, संघीयता, धर्मनिरपेक्षता प्राप्तिया आन्दोलनय् शहीद जूपिं, झीत थुगु आन्दोलनय् ज्याझ्वः दु। झीसं स्यू, थौं लसताया ज्याझ्वः खः, थ्व बाजं काचाक्क दिके फइ मखु। अथे खयाः नं समारोह समितिं दय्कूगु ज्याझ्वः कथं जिं थन 1 मिनेटया मौन धारण कार्यक्रम कयाः फुसा भोलेन्टियर पासापिं छिंसा बाजं छकः दिकेमाःगु स्थिति वल। जिं बाजं छकः दिकेत इनाप याना, अथे मखुसां झीगु ज्याझ्वः न्ह्याके। गणतन्त्र, संघीयता, धर्मनिरपेक्षता प्राप्ति आन्दोलनय् बलिदान बूपिं शहीदपिं, अथे उगु आन्दोलन यायां थःगु जीवन फुकूपिं तयारी अवस्थाय् तयेत इनाप याना। थुकिं जिं दकलय् न्हापां नेवाः राष्ट्रिय गान 2 नम्बर, 1 नम्बर ट्र्याक नेपाःया राष्ट्रिय गान हाय्कादीत इनाप याना। सकसितं उ राष्ट्रिय गानया सम्मान कथं दनादीत इनाप याना। साउन्ड भचा तसः यानादीत नं इनाप याना। अथे नेवाः स्वायत्त राज्यया म्ये नं हाय्कादीत इनाप याना। सकसितं न्हूपां उपप्रधानमन्त्री लिसें रक्षा मन्त्री जुयाः नुगः खँ झीसं न्यनेगु ज्याझ्वः दु। अथे न्हूदँ समारोह समिति 1140 या न्हूदँया लसताय् हनेबहःम्ह नायः रमेश महर्जनजुया चाहिँ समारोह समितिया आधिकारिक धारणा व बिचाः न्ह्यब्वयेगु ज्याझ्वः दु। थुलिया पह झीगु ताःहाकः मदु। थुकिं न्ह्यः जिं थौंया थुगु ज्याझ्वःया उलेज्या यानादीत न्हूपां उपप्रधानमन्त्री अतिकं हनेबहःम्ह ईश्वर पोखरेलजु इनाप याना। ईश्वर पोखरेलजु, जिं थ्व उलेज्या यानादीत इनाप याना। ईश्वर पोखरेल। झीगु न्हूगु दिं शुभ जुइमा, भिनेमा, देव जनताया निंतिं भिंगु दिं जुइमा धइगु कामना यासें थ्व मंगल धुन थानाच्वंगु दु, मंगल धुन पलख न्यने निंतिं इनाप याना। न्हूदँया लसताय् थीथी ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। सांस्कृतिक र्‍याली, थौंया र्‍याली छिकपिन्त जानकारी बियाच्वना। बसन्तपुरं न्ह्याःगु र्‍याली, बसन्तपुरं न्ह्याःगु र्‍याली, बसन्तपुरय् दनि, तर उगु र्‍याली कोहनिया ब्रह्मटोलय् थ्यंगु दु। व न्ह्याकः थ्व र्‍याली अझै न्ह्यानाच्वंगु दु। जिं व जानकारी बियाच्वना। न्हाचः सुथय् बसन्तपुरं न्ह्याःगु र्‍याली कोहनि ब्रह्मटोल थ्यने धुंकाः नं थन र्‍याली दनि। व न्ह्याकः थ्व लसताया र्‍याली न्ह्यानाच्वंगु खः। जिं आः भोलेन्टियर पासापिन्त सकभर थ्व बाजंयात भतिचा दिकिगु कुतः याःसा बांलाइ धइगु अपेक्षा यानाः छकः कुतः याये निंतिं जिं इनाप याना, छाय्धाःबलय् थन नेपाल संवत्‌या आन्दोलन निसें नेपाल सरकारया धारणा थीथी बिचाः न्यनेगु ज्याझ्वः दु। जिं छकः हानं छकः भोलेन्टियर पासापिं गनं दीसा थुलि कुतः यानाब्यूसा बांलाइ धकाः अपेक्षा यानागु दु। थन जितः थ्व उद्घोषण ज्या ग्वाहालि यानाच्वंम्ह उमेशजु नं बाजं कन्टिन्यू वइच्वंगु दु। थन न्ह्यःने च्वंपिन्सं स्पष्ट रूपं ताःगु स्थितिइ चाहिँ झीसं ज्याझ्वः न्ह्याके स्वये माली धइगु सुझाव बियादिल। माइक भचा तसः यायेत इनाप याना। जिं आः सकसितं लसकुस यानादीत जिगु येँ महानगरपालिकाया अतिकं हनेबहःम्ह मेयर विद्यासुन्दर शाक्यजुयात इनाप याना। वय्कलं झी सकसितं लसकुस यानादी, विद्यासुन्दर शाक्यजु। जिं इनाप याना, क्यालेन्डर हइपिं पासापिन्त इनाप याना, थन भोलेन्टियर पासापिन्त जक बीत जिं इनाप याना। झीसं थुगुसी 1140य् न्हूदँ समारोह समितिया नायः कथं ज्या याः। उद्योगपति, समाजसेवी निसें थीथी ख्यलय् आबद्ध अतिकं भद्रम्ह व्यक्ति, न्हूदँ समारोह समिति नायः कथं ल्यइम्ह जिमिसं स्यू रमेश महर्जन। जिं थुलि धाये धुंकाः अप्वः धाये म्वाः, तर न्हूदँ छन्हु जक जुल। न्हूदँ बसन्तपुरय् निकाः ल्वःमन धकाः धइगु झीत चाहिँ धयाच्वंगु दु। तर झीसं थुगुसी न्हूदँया लसताय् थीथी ज्याझ्वः यायेगु चाहिँ ग्वसाः ग्वयाच्वनागु दु। अथे ग्वसाः ग्वयेगु निंतिं हनेबहःम्ह नायःपाखें तयारी जुयाच्वंगु दु। थौंया थुगु ज्याझ्वलय् वय्कलं समारोह समितिपाखें तयार याःगु लिखित रूपं याः थन मन्तव्य ब्वनाः न्यंकनी। व समारोह समितिया आधिकारिक धारणा खः। अले थुगु समारोह समितिया नायः रमेश महर्जन निसें थ्व ज्याझ्वःया सभापति महर्जनजुयात यक्व यक्व सुभाय्। वय्कलं न्हूदँ समारोह समितिया अवधारणा थ्व दँय् बियादिल। वय्कःयात सुभाय् देछाना। आः झी ज्याझ्वःया ल्यू मू पाँय् वने। जिं दकलय् न्हापां थ्व ज्याझ्वःया मू पाहां उपप्रधानमन्त्री लिसें रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलजुयात थन थःगु नुगः खँ कये न्ह्यः नेपाल संवत्‌या प्रवर्तक, थुगु संवत् पलिस्था यानादीम्ह शंखधर साख्वाःयात माल्यार्पण यायेत इनाप याना। जिं स्वां ज्वनाः झायेत इनाप याना। थुकी स्वांमाः झायेत जिं इनाप याना। कमला महर्जन। अले जिं थन हनेबहःपिन्त दनादीत इनाप याना। वय्कलं मन्तव्य बी न्ह्यः, थःगु नुगः खँ तये न्ह्यः नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधरप्रति श्रद्धाभाव प्वंकाः माल्यार्पण यानादी। थ्वया लिपा न्हूदँ समारोह समितिपाखें, न्हूदँ समारोह समितिपाखें पिदंगु तिथिपौ क्यालेन्डर विमोचन ज्याझ्वः जुइ। थुकिया तालझाप यानाः मू पाहां उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेलजुं नेपाल संवत्‌या प्रवर्तक शंखधर साख्वाः, व व्यक्तिं जनताया ऋण मोचन यानाः थःगु हे देय्‌या नामं नेपाल संवत् तयादिल। थथे अतिकं हनेबहःम्ह व्यक्तित्व शंखधरयात थन मू पाहांपाखें माल्यार्पण ज्याझ्वः जुइ धुंकल। थ्वया लिपा न्हूदँ समारोह समितिं तिथिपौ चिचिपौ आधिकारिक रूपं पिदनाच्वंगु दु। थ्व चिचिपौ समितिपाखें तयार याःगु खः। उकिया लागि जिं चिचिपौ समितिया दुजः देवदास मानन्धरयात जिं ब्वना। लिसें चिचिपौ ज्वनाः झायात नारायण देवी महर्जनयात जिं ब्वनाच्वना, नारायण देवी महर्जन। थ्व चिचिपौ नेपाल संवत् व्यावहारिक याये ज्यू, नेपाल संवत् व्यावहारिक याये छिं धकाः धइगु छगू आन्दोलन कथं थ्व न्ह्यानाच्वंगु चिचिपौ खः। व कारणं थ्व चिचिपौयात चाहिँ न्हूदँ समारोह समितिं छुं दँ न्ह्यःनिसें पिदनेगु ज्या जुयाच्वंगु दु। जिं हनेबहःम्ह ईश्वर पोखरेलजुयात उगु चिचिपौ विमोचन यानादीगु लिपा इनाप याना। उकिं लिपा जिं थन दुपिं ततापिं, केहेँपिं, स्वयंसेवकपिन्त व चिचिपौ छगू छगू इनाप इनाप याना। तर चिचिपौ शान्तिपूर्ण रूपं यंकेगु चाहिँ थन शान्त रूपं च्वनेगु इनाप याना। छगू छगू बिस्तारं चिचिपौ लःल्हाःसां जिल। जिं शान्ताजीपिन्त इनाप याये, चिचिपौ व मेचय् क्वय् दु, विमोचन जुइ धुंकाः इनाबियादिसँ। तर हथाय् मचासे छिकपिनि ल्हातय् फुक्कसिके दइ। थ्व चिचिपौ 15 10,000 प्रति पिहां वःगु दु। अय्‌जूगु कारणं चिचिपौ छपाः छपाः इनाबियादिसँ। जिं थन मञ्चय् व्यवस्थापन समितिपाखें बछराजा महर्जनयात पाला बी। चिचिपौ इनाबीबलय् चाहिँ बिस्तारं हल्ला मजुइक इनाप याना। आः ज्याझ्वःया दकलय् अन्त्यय् दु। छिकपिन्सं स्यू जुइ। झी अतिकं हनेबहःम्ह थौंया थ्व ज्याझ्वःया मू पाहां उपप्रधानमन्त्री, लिसें रक्षामन्त्री, झीगु आन्दोलनयात थूम्ह व्यक्ति, निकः उपप्रधानमन्त्री मजूगु इलय् नं थ्व बसन्तपुरय् दनाः भिन्तुना र्‍याली ब्वति कयाः च्वनादीम्ह व्यक्ति हनेबहःम्ह ईश्वर पोखरेलजु ब्वनाच्वना। वय्‌कःयात जिं नेवाः भाषां सम्बोधन यानाः, छाय्‌धाःसा वय्‌कः नेवाः भाय् दु, ईश्वर पोखरेल। व झीगु मागयात राज्य सत्ताय् तक थ्यंकाः पूवंकेगु बचं बियादीगु दु। अझै वय्‌कलं यक्व थःगु नुगः खँ धयादीगु दु। उकिया लागि वय्‌कःयात झीसं लापा थानाः वय्‌कःयात धन्यवाद बी, सुभाय् बी। वय्‌कलं थन प्वंकादीगु बिचाः, वय्‌कलं बियादीगु बचं वय्‌कलं प्वंकादी, उकिया लागि झी छप्पँ छधी जुइ धइगु झीसं कामना यासें झीगु ज्याझ्वः ताःहाकः मन्त। म्हपुजा इलय् नं थौं थौं तःधंगु नखःनिसें छिकपिं गुगु धैर्य यानाच्वनादिल। मेगु छुं ई पलख धैर्य यायेत इनाप याना। जिं थन हनेबहःम्ह मू पाहांयात समारोह समितिपाखें मतिनाछिं, अथे छिकपिन्सं स्यू, झीगु मेगु नेपाःया म्हसीका लिपि, रञ्जना लिपि अभियान धकाः चाहिँ लिपि कुतः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व लिपि आखः च्वयातःगु नं थन लःल्हायेगु कार्यक्रम दु। थुकिं न्ह्यः जिं थौंया ज्याझ्वः थुलि तःजिक क्वचाय्‌केत ताःलाक जूपिं सकसितं सुभाय् देछानादीत व्यवस्थापन पुचःपाखें पुचःया दुजः नानीहेरा महर्जनजु ब्वनाच्वना। नानीहेरा महर्जनजु, व झीगु मागयात राज्य सत्ताय् तक थ्यंकाः पूवंकेगु बचं बियादीगु दु। अथे वय्‌कलं यक्व थःगु नुगः खँ धयादीगु दु। उकिया लागि वय्‌कःयात झीसं लापा थानाः वय्‌कःयात धन्यवाद बी, सुभाय् बी। वय्‌कलं थन प्वंकादीगु बिचाः, वय्‌कलं बियादीगु बचं वय्‌कलं प्वंकादी, उकिया लागि झी छप्पँ छधी जुइ धइगु झीसं कामना यासें झीगु ज्याझ्वः ताःहाकः मन्त। म्हपुजा इलय् नं थौं थौं तःधंगु नखःनिसें छिकपिं गुगु धैर्य यानाच्वनादिल। मेगु छुं ई पलख धैर्य यायेत इनाप याना। जिं थन हनेबहःम्ह मू पाहांयात समारोह समितिपाखें मतिनाछिं, अथे छिकपिन्सं स्यू, झीगु मेगु नेपाःया म्हसीका लिपि, रञ्जना लिपि अभियान धकाः चाहिँ लिपि कुतः न्ह्याकाच्वंगु दु। थ्व लिपि आखः च्वयातःगु नं थन लःल्हायेगु कार्यक्रम दु। थुकिं न्ह्यः जिं थौंया ज्याझ्वः थुलि तःजिक क्वचाय्‌केत ताःलाक जूपिं सकसितं सुभाय् देछानादीत व्यवस्थापन पुचःपाखें उगु पुचःया दुजः नानीहेरा महर्जनजु ब्वनाच्वना। नानीहेरा महर्जनजु, वय्‌कलं सुभाय् देछाये धुंकाः मतिनाया चिं झीसं लःल्हानाः झी हनेबहःम्ह मू पाहांयात झीसं थन बिदाइ बी। जिं थन ब्वनाच्वना। नानी हेरा महर्जनजी। न्हूदँ समारोह समिति मिसा परिचालनया वय्‌कः संयोजक जुयादी। सुभाय् ब्यू झ्वलय् थौं थ्व ज्याझ्वलय् सांस्कृतिक ज्याझ्वः अथे न्हूदँया म्ये न्यंकेगु ज्याझ्वः न्ह्याकादीम्ह पवित्र कसाःयात नं सुभाय्, साल ट्रेडिङ कर्पोरेसनयात नं यक्व सुभाय्, नासः पुजा लिसें लिपा उपिकाय् ग्वाहालि यानाच्वंगु दु। उकी मध्ये दकलय् अप्वः सुभाय् हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजी, वय्‌कलं आः तक थ्व न्हूदँया नेतृत्व यानाच्वंगु दु नि। सकसितं छकः ताली थानाः वय्‌कःयात सुभाय् बियादिसँ, लक्ष्मीदास मानन्धरजी। आः झीगु ज्याझ्वः मानत हनेबहःम्ह मू पाहांपाखें नं चिहाकः धयादीगु दु। ज्याझ्वः क्वचायेत्यंगु दु। दकलय् अन्त्यय् नेपाल लिपि गुथिं रञ्जना लिपि अभियान धकाः त्वालय् त्वालय् स्कुल स्कुलय् न्ह्याकाच्वंगु दु। गु रञ्जना लिपि नेपाःया म्हसीका खः। उकी प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली धकाः च्वयातःगु दु। थ्व लःल्हाना बीत जिं हनेबहःम्ह ज्याझ्वःया मू पाहां केपी शर्मा ओलीयात लःल्हानादीत जिं ज्याझ्वःया सभापति रमेश महर्जन इनाप याना। अथे रञ्जना लिपिं च्वयातःगु ईश्वर पोखरेल धकाः च्वयातःगु दु। थ्व नं लःल्हाना इनाप याना। झीसं विश्वास याये, ईश्वर पोखरेलजु झी छेँय् वंबलय् थ्व रञ्जना लिपिं च्वयातःगु पति आखः व क्वथाय् फ्रेम सहित खनेदइ, विश्वास याये। आः दकलय् अन्त्यय् न्हूदँ समारोह समितिं मतिनाया चिं कथं थौंया ज्याझ्वःया मू पाहांयात थ्व साहित्य लःल्हानादीत जिं इनाप याये। थ्व ज्याझ्वःया मू पाहां ईश्वर पोखरेल लःल्हानादीत जिं इनाप याये। हनेबहःम्ह थुके धयातःगु दु। हनेबहःम्ह मू पाहां छिकपिनिगु सुस्वास्थ्य, उत्तरोत्तर प्रगतिया कामना यानाः न्हूदँया भिन्तुना, भिन्तुना, रमेश महर्जन, न्हूदँ 1140 सकलें जः। थ्व मतिनाया चिं जुल। हनेबहःम्ह नायःयात थौंया ज्याझ्वः क्वचाल धकाः घोषणा यायेत जिं इनाप याना। जिं वय्‌कःया उजं कासें वय्‌कःया जिं उजं काये धुन। थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाल। ज्याझ्वलय् धैर्य पूर्वक छिकपिन्सं गुलि च्वनादिल, छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व धन्यवाद, धन्यवाद। हानं छकः छिकपिन्त धाये, न्हूगु दँया भिन्तुना, भिन्तुना। नेपाल संवत, राष्ट्रिय संवत, सरकारं सम्मान यायेमाः, यायेमाः। हस्त, सुभाय्, सुभाय्।